बोलो रुणेश्वर श्याम की। तो बाबा रामदेव जी महाराज बीज प्रमाण में अखजी महाराज बीज री महिमा कंथे। अरे। के भाई बीज और शनिवार वे। हाँ। जिन दिन इनो बहुत बड़ो महत्व है। अरे। तो देखो, आ बीज महिमा, बीज और शनिवार दोनों संद्रावड़ी बीज बाजिया करे। अरे। तो अखजी महाराज कई तो बाबे ने अरदास करे है। अरे। और देखो कई अपनी देव सभा सुणे है। सांभळे जके जणा कई वचन कह्या। सो कोई न केवे। आ तो अठीने अखजी महाराज केवे के भगवान रे, अर्जुन जी रे और श्री कृष्ण भगवान रे आमने सामने बात हुई। अरे। बाबा रामदेव जी महाराज ने पूछे। हाँ। के बाबा, आ जकी ए बीज है। हाँ। भाई 12 बीज है। अरे। 12 न 12, 24 बीज है। अरे। 24 बीज रे मांय जको की बीज रो सबूं ज्यादा महत्व है? अरे। बाबा रामदेव जी महाराज के भाई देखो, हाँ। बीज और शनिवार वे, हाँ। और उणने कया करे संद्रावली बीज। भाई, भाई। और इणरो सबऊं बड़ो महत्व है। हाँ, हाँ। और इए रे मांयने के कई लोग व्रत राख्या करे। हाँ सा। कई लोग है जको आई है जको बीज रो सौंद देखे। हाँ। और कई इकावणा घणा राखे। घणा राखे सा, इणने आवास राखे और बहुत महत्व है। बिल्कुल सही बात है। अरे सा। जणो अठीने हरजी जी महाराज, नहीं, अगजी महाराज है जको केवे बाबे ने। हाँ। अरदास करे बाप जी के मैं आपरे आज बीज री जको व्रत है, महिमा है। अरे। आपरी कृपा हूँ मैं जको इणरो उच्चारण करूँ। हाँ। जको म्हारे माथे दया राख, कृपा राख, मेहरबानी राख ने बाबा म्हारे माथे कृपा कर देजो। अरे। तो कई केवे। अरे। सरस्वती मां शारदा ने सिमरो, विद्या ने विनायक सार। सहर। सुरत सनापो सुधि बुधि आवो मने, विद्या नहीं जो भाग विसार। विसार। राखो बीज भजो भगवत ने, सकल कला है मोटो किरतार। किरतार। दसवें निकलंक देह हाथ रे, जब बीज ने दिन रूढ़ो। बार है। देव सा जीवन घणा। हे जीवन। तो अठीने अगजी महाराज बाबे ने पूछे है के बाबा, अरे। ए जका बीज रे मांयने देखो चार जुग है। हाँ। चार जुगों री है जको वार्ता बताओ। अरे। तो चार जुग रा है जको व्रत है जको किया किया मने बताओ। हाँ। तो कई तो अगजी महाराज बाबे ने पूछे है और कई अपणे देव सभा। अठीने भळे एक प्रश्न कह्यो। हाँ। कि जब या बीज न शनिवार री महिमा, बीज शनिवार हुवे जद ही गाईज्या करे। अरे। आडे दिनां नी गाईज्या करे। नहीं गाईजे। और जको व्रत राख्योड़ो हुवे, हाँ। इण जके बीज महिमा ने पूरी हुणे, जके रे वेरे लीला लहर हो जाया करे। अरे। तो देखो भळे आगे कई भगवान ने केवे और कई अपणे देव सभा। अरे। सतजुग व्रत बतावो सिद्ध स्वामी, सतजुग व्रत बतावो सिद्ध स्वामी, कियो व्रत त्रेता जुग देवा। द्वापर जुग री दाखो देव जी, द्वापर जुग री दाखो महाराज। हे कियो व्रत है कलू मजार देवा। अरे राखो बीज भजो भगवान ने, राखो बीज भजो भगवान ने। सकल कला मोटो किरतार। दसवें निकलंक देव अवतरे, दसवें निकलंक देव अवतरे। बीज सदई बीज रूड़ो बार देवा। जीवण तारो थे जीवो जीवे देव सभा, सुणे सांभळे जग, जणा कांई भजन केयो। कोई केयो। आ तो अठीने भगवान ने केवे बापजी, ए चार जुग है। अरे। चार जुगों री आ चौकड़ी है। वाह। इणमें है जको आप ए व्रत है जको किया किया है श्रेष्ठ है जका बताओ। हाँ। ये तो बापजी व्रत घणा ही है। आवे। पण ये जुग रे मांयने सतजुग व्रत बताओ सिद्ध स्वामी, कियो व्रत है त्रेता जुग रे मांय। हाय। द्वापर व्रत राखो देव जी, किसो व्रत है कळू मझार। मझार। राखो बीज भजो भगवत ने, सकल कळा मोटो किरतार। किरतार। दसवें निकळन देव अवतरे, जण बीज सनातन उड़ो। महादेव। देव सजीवा। तो है जको चार जुग रा के व्रत है जको फटाफट बताई दो। अरे। तो पाछो भगवान कांई केवे है और कांई तो व्रत बतावे है। वाह। और कांई अपणी देव सभा। अरे। ए सतजुग व्रत। सतजुग व्रत किया रस, अरे सतजुग व्रत किया रस। ए सुत पुनु त्रेता जुग मोय। द्वापर व्रत अमावस कहीजे। ए बीजो व्रत है कळू रे मझार देवा। राखो बीज भजो भगवान ने, राखो बीज भगवान। सकल कळा मोटो किरतार देवा। दसवें निकळन देव अवतरे। देव अवतरे, घणा जीवो जीवे देव सभा, सुणे सांभळे जग, जणा कांई वचन केया। सो कोई केवे। आ तो अठीने केवे भाई, सतयुग रे मांयने व्रत इग्यारस रो कही दे। हाँ। जको है, वो है जको श्रेष्ठ व्रत तो। अरे। जको केवे कि सतयुग रे मांयने सतयुग व्रत इग्यारस कही दे, तिथ पुनु त्रेता जुग रे मांय। हाय। द्वापर जुग व्रत अमावस कही दे, जणो बीज व्रत है कळू मझार। मझार। तो के बापजी कलयुग रे पोळे मांयने बीज है घणा ही है, 12 बीज है, 12 12 24 बीज है, अंधारे अन चांदणे रे मांयने। अरे। पण बीज सगळा किया है, आ बापजी है जो बताओ। हाँ, कलयुग रे मांयने बरत ऊंचो मानियो है। जणो कलयुग रे मांयने केवे बीज न शनिवार जको है। हाँ, हाँ। वो जको संद्रावली बीज कहीजे। ओ आज रो दिन। हाँ, आज रो दिन। अरे। ओ जको है जको भाई रे ऊंचो मान्या करे। भाई ओ भाई। और इण बीज रे दिन व्रत करे। अरे। और इण बीज रे दिन दान पुण्य देवे। देवे। तो बड़ो सफल होवे, पछे बूझो मत। भाई ओ भाई। सतयुग व्रत ग्यारस कहीजे, तिथ पूनम त्रेता युग रे मांय। मांय। द्वापर युग व्रत अमावस कहीजे, बीज व्रत है कळो बाजार। राखो बीज भजो भगवत ने, सकल कला मोटो किरतार। किरतार। पुष्पा निकलंक दे अवतरे, जणो बीज ने जरूर हो। जय हो सजीव गणा। जय जीव गणा। तो पाछो केवे बापजी के ए व्रत किण किण करिया? अरे। जका है जको मने आ जको बात हमजाओ। हमजाओ। तो कासो कई तो प्रश्न पूछे है। अरे। और कई अपने रामदेव जी महाराज केवे है, कई अपनी देव सभा सुणे। जय हो। ए सतयुग में प्रहलाद जी सिया, सतयुग में प्रहलाद जी सिया, सत सीता जी राम की करे ग्यारस मां धर्म देवियों, ग्यारस मां धर्म देवियों। 5 करोड़ प्रहलाद राखो बीज भजो भगवान ने, भगवान ने। सकल कला मोटो किरतार। दसवें निकलंक देव अवतरे, दसवें देव अवतरे। बीज शनि दिन आ तो अठीने बात बतावे के बापजी सतयुग रे मांयने, सतयुग में प्रहलाद जी सीधा सत सीता है सिंजावती नार। कर ग्यारस महाधर्म झेलियो जणो 5 करोड़ प्रहलाद री लार। लहर। प्रहलाद जी है जको वो ग्यारस रो जको व्रत झेलियो। हाँ। जको ग्यारस रो एड़ो व्रत झेलियो जको वा ग्यारस आई कोई। हाँ, हाँ, हाँ। और उणरे लारे हमार देखे था जो कलयुग रे मांयने 12 करोड़ री भक्ति है। भाई ओ भाई। तो उण टेम रे मांयने सतयुग रे मांयने केवे 5 करोड़ री है जो भक्ति होती। होती। अरे। आ किणरे लारे? बेला जी। बेला जी रे लारे। क्यों बेला जी भक्ति करी। हाँ, हाँ। दोनों जणो भक्ति करी, जणो इग्यारस रे वास्ते बे खपिया घणा ही। अरे, अरे। पण जको एड़ो यो व्रत ले लियो। लेनो। जको पूछो ही मती, 5 करोड़ री भक्ति उणरे लारे। हाँ, भगत दरिया। भगत दरिया उणरे लारे। अच्छा। सतयुग में बेला जी सीधा सत सीधा संध्यावती नार। नार। कर इग्यारस ने मां धर्म ले लियो, 5 करोड़ राजा बेला जी लार। नार। राखो बीज भजो भगवत ने, सकल कला है मोटो किरतार। किरतार। दसवें निकलंक देह अवतरे, बीज सनातन रूड़ो। देव सजीव। देव जीव घणा। तो पाछो त्रेता युग री बात बतावे और कांई अपणी देव सभा सुणे। तो बापजी त्रेता युग रे मांयने किया राजा होया। अरे। और वो केरनो व्रत झेल लियो। हाँ। और किता लारे जीव जंतु री भक्ति कमाई। अरे, अरे। आ है तो बात माने। तो कई तो त्रेता युग री बात बतावे है। अरे, अरे। और कई अपणी देव सभा। जय हो, बाबा। राजा हरिचंद्र जी, त्रेता जुग राजा हरिचंद्र, सत सीधी तारा दे। कर पूनम ने मां धर्म झेलियो, कर पूनम ने मां धर्म झेलियो। 7 करोड़ हरिचंद्र री लार गुरुदेवा। ये दिया भाई। राखो बीज भजो भगवान ने, राखो बीज भगवान ने। सकल कला में। ए दसवें निकलंक देव जावा। बीज सगळी दिन रूड़ो। ए घणा जीवो, जीवे देव सभा, जणो कांई बसंत कया। सो कोई केवे, कयो जोणी दे। तो केवे त्रेता युग रे मां राजा हरिचंद होया। अरे। जको उवां है भक्ति करी। हाँ। और उवां जो पूनम रो व्रत झेलियो। अरे। पूनम रो व्रत झेलियो जणो उवां लारे 7 करोड़ री भक्ति है जको जीव जंतु। हाँ, हाँ। 7 करोड़ भक्ति उबरी उवां लारे देखो थे। अरे सा। इतरी उवां री कमाई सफल हुई। भाई ओ भाई। त्रेता युग राजा हरिचंद सिंवरे सत सीधी है। अरे ना। अरे। कर पूनम महाधर्म झेलियो, जणो 7 करोड़ी राजा हरिचंद्र री लार। लार। राखो बीज भजो भगवत ने, सकल कला है मोटो किरतार। जय हो। जिसमें निकलंक देह अवतरे, जणो बीज सनई दिन रूड़ो बहार। जय हो सा जीवन। लाइट रे। हाँ, ठीक, ठीक। हैं? तार निकले, भक्ति बोली पड़े। पूरे पीठ में कोड बाहर काट दे। अरे एक बार नंबर लगाओ रे। हाँ, काढो। कोड बाहर काट। तार। हाँ। हाँ, काट दो। कोड बाहर काट नहीं कहीं। काट, काट, काट। काट की। बीज महिमा सुणो, बीज महिमा। ए, करे। करे साहब, करे। खोलो तो भाई। Hello, hello. और बंद कर दिया। हेलो। हेलो। ठीक hello. Hello, ठीक हेलो। तो केवे, 7 करोड़ री भक्ति राजा हरिश्चंद्र लारे तिरी और पूनम रो व्रत झालियो। अरे। अडिग नियम झालियो। जय। जणो केवे 7 करोड़ भक्ति है जो मारे लारे तिरी। तिरी। कुण केवे? अरे। बाबा रामदेव जी महाराज केवे। भाई। तो कितनी बड़ी बात है। पूनम रो व्रत झेलियो लगातार। अरे सा। और लगातार भक्ति कमाई। हाँ। और देखो, 7 करोड़ भक्ति है जो मोरे लारे कमाई, जणो इतना जणा है जो मोरे लारे उबरिया। उबरिया। केवे त्रेता युग में राजा हरिश्चंद्र सीधा सत सीधी है भाई तारा दे नार। कर पूनम मां धर्म झेलियो, जणो 7 करोड़ राजा हरिश्चंद्र री लार। लार। राखो बीज भजो भगवत ने, सकल कला है मोटो किरतार। जिसमें निकलंक देह अवतरे, जणो बीज सनई दिन रूड़ो बहार। जियो सा जियो घणा। ए जियो घणा। अने हुणे होंबळे जकां री जय हो। जय हो, जय हो। नहीं। तो पाछा दवा योग री कई बात बतावे। अरे सा। और देखो अपने कई देव सभा। सुणे। आज देखो सा, बीज रो व्रत है। हाँ। जको बीज री महिमा बोलीजे, और आ एक बहुत महत्वपूर्ण बात है। बिल्कुल सही बात है। जको आज अच्छा। हुणो नी है, अने हाँ। घरों ने तो ताई मत हो तो एक रात वालो कई को वे। कई नहीं वे। हाँ। बिल्कुल सही है। छोटा मोटा हैंग ने जागतो रहणो ने ए बीजा में अठे अठे है तो आडा भले होय, नींद आड़ को हैंग देखूं। बिल्कुल सही बात है, बाकी क्योंकि वो बहुत बहुत बड़ी बात है। और होणो चाहिए। और वो हड़छोड़ बोलो ही कोनी, क्योंकि संद्रावली बीज वे जणी बोलो। संद्रावली बीज गाँव है, मैं बैठा ने बाप जी नहीं हो, हादो होमी खने बातों कोनी हो, सही में कोनी। ए कटो मावे। ए देखो, ए बातों रिखियों खने मिले, भक्ति रिखों खने होती। ए तो मैं ठीक है, नहीं मिले जणो के भाईड़ा बीज रो उजणो है, के कोनी हादो ने, होमियो ने, को जो मोर चार भजन करी न कोनी ठे जाए। बाकी ये बीज रा व्रत होया, रिख प्रमाण होया है, ए सजीवन बातों यो बाबो खने को सही में। अने आज अभी बीज री महिमा बहुत बहुत सजीवन बात है। सजीवन बात है। बीज री महिमा कम नहीं है। तो देखो, रामदेव जी केवड़ी है। अपने दवाइयों के मोने बात बतावे है, देखो कई देव सभा। सुणे है। जय हो। दवारे जुग राजा गोटल हीरा, दवारे जुग राजा गोटल हीरा। ए सतसिंह जी तेरो पगार। राखो बीज भजो भगवान रे, राखो बीज। सकल करो मोटो किरतार देवा। दसवें निकरण देव अवतरे, दसवें निकरण देव अवतरे। बीज सदैव करुणो देवा। जीव तारो थे। ए घणा जीवो, जीवे देव सभा, सुणे सांभळे देखे, कई बसन केया। सुणे भाई केयो। आ दौड़ी ने केवे बाबा रामदेव जी महाराज खुद केवे। अरे, अरे। के दवा युग में राजा जोटल सीधा सतसिंह जी द्रौपदी नार। आहार। कर अमावस मां धर्म झेलियो, जणा उठे 9 करोड़ी राजा जोटल लीला। आहार। तो अठे केवे के बाप जी, आ अमावस किया होती? अरे। तो बाबो केवे भाई, होमार ने अमावस आवे। अरे। जिणे वास्ते हूँ भक्ति करी। हाँ। पण होमती अमावस आई ज कोनी। मोडू घणी तपस्या। घणी तपस्या करी, पण होमार ने अमावस आवे तो यो अमावस घणी आवे। हाँ। पण मैं तो होमार और अमावस हुवे जिण दिन उणने केवे सोमवती अमावस। बहुत हूँ सब मोनिया पण वो आई कोनी, आई कोनी, घणी खपिया। मोडू घणी खपिया। जणो वो है जो शराप दियो के जाओ भाई, कलयुग रे मोने हर महीने रे महीने सोमवती अमावस। हाँ, रोजीना तो आवती ही रहती है। पण लेकिन कोई मैं तो रही कोनी। हाँ, हाँ। ना कोई पूछे के भाई आज होमार अमावस है, हाँ, हाँ। हाँ। क्यों? के बा शराप दे दियो। अरे। अरे अगर है तो कोई जिण टेम आ गई हो, हाँ। और हमें कलयुग रे मोने आ होमार अमावस आई हो, आवे, तो इनो है तो को उपवास राखे, व्रत राखे, इनो दान पुण्य करे। अरे। तो एक बात है, इतरो बड़ो ऊंचो मैं तो वो तो, पण हमें इनो कई हिंगरी गरज नहीं है। आशा उण बारात में आई कोनी। आई कोनी। अरे। तो है जो वो शराप दे दियो के भाई जाओ कलयुग रे मोने घणाई आई जो कोई नो धरो के एक वेलू रे कोनी। हाँ। तो वेलू हमें आई कोनी। अरे। तो केवे नवा युग में राजा जोटल सीधा सत सीधी द्रौपदी नार। आहा। अमावस मां धर्म झेलियो, जणो 9 करोड़ राजा जोटल लीला। आहार। राखो बीज भजो भगवत ने, सकल कला है मोटो किरतार। किरतार। दसवें निकलंग देव अवतरे, जणो बीज सने दिन दूर हो। आहार। देवो सत जीवो घणा। ए जीवो घणा। तो कई तो बाबा रामदेव जी महाराज कलयुग री बात बतावे है। अरे, अरे। और कई बातां। अरे। जय हो। तो यो पेपर हो, आओ। और जाओ रे, मिठाई करो बोलो। ओ सत सीधी गत ना देना। भाई, भाई। कर बीज मां धर्म झेलियो, कर बीज ने मां धर्म झेलियो। अरे किरण राजा बलि री लार देवा। राखो बीज भजो, राखो बीज भजो भगवान। सकल कला मोटो किरतार। दसवें निकलण दे बीज सगाई दिन रूड़ो। जीवे देव सभा, सुणे सामळे जगे जणो कांई भजन केया। के ये जोणी दे। आ तो कवे। अरे। कलयुग रे मोने के बापजी कुण होया? अरे। तो के कलयुग रे मोने राजा बलि होया। हाँ। और उमा है जको बीज रो व्रत करियो। अरे सा। बीज ने शनिवार ढूकियो। वाह। जको लगातार झेलियो राखियो। हाँ, हाँ। जणो के बस मारे लीला ही लहर होगी। लहर होगी। क्यों के बीज संदरावली सबां बड़ी है। अरे। के बीज संदरावली सबां 100 रे ऊपर। ऊपर है सा। तो कवे। अरे। कलयुग में बड़ा राजा सीधा सत सीधी रत्ना देवा। नहर। कर बीज मां धर्म झेलियो, मारे गुरु राजा बलि री लार। नहर। राखो बीज भजो भगवत ने, सकल कला मोटो किरतार। नहर। दसवें निकलण दे अवतरे जणो बीज सगाई दिन रूड़ो। नहर। देवा सा जीवो घणा। हे जीवो घणा। तो कहे इतरो बीज रो व्रत है जको करे। वाह। जके रे ने इतो फल मिले करे। भाई, भाई, ये तो ऊंचो है। 22 करोड़ जीव जंतु री भक्ति हूँ रे जको सफल होया करे। हाँ, हाँ। और 12 बीज संदरावली है जको कहेगा लगातार कर दे। अरे। जके रे के संतान नी वे जको बाबो रामदेव जी महाराज ने संतान देणी पड़े। देणी पड़े, बिल्कुल दे। के लगते ही लगते के भाई मारे छोरे ज वे ने बाबा, मारे छोरो को वे नी, कीकर करो। हाँ, तो घणो रे परसा होयो है। तो मन में धारण कर ले के बापजी 12 बीज आवे जकी जकी संदरावली बीज तो कणे से ही आवे। अरे। तो बीज रो व्रत है जको बाबा थोरे हाचे मन नूं राखूं, मारे पुत्र होणो सहीजे। बाबा। तो पुत्र है जको मोने कई घणो जणो ने दे दिया। हाँ। और मैं है जको बाबे रे जमे में बैठा हूँ, प्रत्यक्ष प्रमाण है कि एड़ा कम कम 20 जणो रा एड़ा काम होया। होया सा। और जमा हुआ दरे आए जको आलीशान हुआ है जको धूम धड़ाके बाबा रामदेव जी महाराज रे रण से जा। हाँ सा। और हाचे मनूं रिखियो ने जिमा। वाह। और रिखियो री अणबात बोई के भाई रिखिया ही नेम रा हुवे जणो हुवे जणो कोई। नेम रा हुवे जणो हुवे। आई बात। रिखियो खाने नेम होणो चाहिए। नेम है के भाई कलयुग रो पोरो है के काई ठा पायड़ा दे। इयां नहीं है भाई, इयां आयो। भाई घणो हारो कलयुग है घणे, पण आपरे हाथ माथे दे जगह राम जी हुए रे मोने खोट को गालिया। तो आई बात है, कलयुग रो पोरो है तो कहने उल्टे इंद्र, हमार बात कही नहीं आप संतो राउल जी के भाई उल्टे इंद्र करे पलटोणा, खील मकड़ी बिसरेला दोणा। दोणा। आ तो बात उणी रे सारे भाई आपरे खुद रे हारे। बिल्कुल। अन मुका कोण ले मोने संत उबारे। उबारे। के आपरे परसो लेणो आपरे खुद रे हारे है। खुद रे हारे। और बीजो तीजो किने ही भळेड़ो एड़ो काम ओ है को। इष्ट राखे और इष्ट पे तो परसो लेणो आपरे हारे। बिल्कुल सही बात है। तो अठीने भगवान ने केवे बापजी ए व्रत है जो करिया है, व्रतों री बात बताई है कि इयो इयो राजा व्रत करिया है, इयो इयो लारे इतना करोड़ जीव जंतु उबरिया है बापजी, आ तो बात बिल्कुल प्रत्यक्ष प्रमाण है, आ बहुत अच्छी बात बताई है। अरे। तो व्रत करने रे बाद में कांई करिया करे? वाह। तो के व्रत करे तो फळापत मिले, बढ़िया हुआ रे, तो अच्छी कमाई हुवे, अच्छी कमाई हुवे, धन धान धीणे रे मोने कोई कमी रेवे कोई नहीं। तो धन धान धीणे रे मोने कमी नी रे, जना रेवे नी, जना उवारे पुत्र हो जावे, मोटा मोटियार हो जावे, नौकर हो जावे, उवारे घरे गाड़ियों, घोड़ा, ट्यूबवेलों, बीजी लेण देण है, हाँ करो। हाँ, कोई चीज री कमी को रे। तो कोई चीज री कमी नी रेवे, जना 68 वर्ष रे बाद रे मोने के भाई मारे बीज रो उजमणो करणो, जनो बीज उजमणो कदे करणो चाहिए? के एक बात, एक 75 लंघियो रे बाद। खास देख हुणो मुखियो, वाह, वाह, वाह। भाटी साहब। आ मेन पॉइंट अठे हो। ए बीज रो मेन पॉइंट अठे है। दिन हो। के जको बीज करे जनो बीज रा एकावणा राख ले। वाह, वाह। पछे उजमणो आपूं के मारे उजमणो है तो ओ बीज, खास बीज रो उजमणो थोड़ी अवस्था आगे जा पछे करणो चाहिए। बिल्कुल सही। 60 बरों बारे, जनो इनको नेम होणो चाहिए। और बीज रो उजमणो होणे रे बाद रे मोय गृहस्थी धर्म पालन नहीं करणो चाहिए। करणो चाहिए। ओ खास नेम है। ओ बीज रो करणो ही है। बीज रो करणो ही है। हाँ। हाँ, बिल्कुल सही बात है। तो ए बीज कई का लोग करे, जको छोटो छोटा ही करे, कोई मोटियार के मैं तो सा उजमणो कर। उजमणो कर। नहीं, नहीं करणो चाहिए। नहीं करणो चाहिए। वो क्यों? और बीज रो उजमणो, आज बीज ही मोनी कुलजुग रे मोय। बिल्कुल सही है। ए लारला तो सतजुग, त्रेता जुग, द्वापर जुग में ए बीजड़े मोनी है, इग्यारसों, पूनमों, अमावसों, पण आ बीज खास है कुलजुग री, ओ मोटो एक ओ तीर्थ है, एक महत्व है। वाह, वाह, वाह। और ए हमार लोग कई कई मतलब इन बीज रे उजमणा माथे घणा ही मेळो करे। आज अपोरे मेळो कम को है, मेळो बढ़िया है। बहुत अच्छो कियो सा, गोवर्धन सिंह रे मोटियारों मेळो हकरो करियो। वाह, वाह, बिल्कुल सही बात कही। हाँ सा। तो केवे कि भाई, 70 वर्ष मतलब एज लंघियो रे बाद में के भाई बीज रो उजमणो करणो चाहिए, वो जो उनो मैं तो उनो फल मिलिया करे। हाँ सा। और के भाई मारे हाथी कोई 40 बर, 42, 45, 50 रे मोय मोय कर दे जनो पछे वो पाछो गृहस्थी जीवन पालन कर दे। जनो उवे रे माथे पूरो पूरो दोष लाग्या करे, पछे वो है सब कमाई कीनोड़ी पूरी अड़प जाती है। तो अठीने केवे बापजी, ओ जको बात आप बताई है बिल्कुल सही है। तो हमें है जको ए व्रत करिया, व्रत करियो और बाद में आ भक्ति पक्की, और भक्ति पक्की और बाद में कांई करियो जावे, तो के भाई भक्ति पक्की और बाद रे मोने के भक्ति पके, जनो के भाई भक्ति पके, जनो के भाई हमें एक बार यूं करो तीर्थ करना वाला। तो देख लो, तो केवे हाँ, चार जुगों अलग अलग। चार जुगों मोने केवे तीर्थ है जको बापजी करने जाओ, जनो पहली बात तो तीर्थ बताओ, किया किया तीर्थ है। अरे। मेन चार जुग सौकड़ी रा तीर्थ किया, यूं तीर्थ घणे ही है। हाँ। यूं तो 68 तीर्थ है। अरे। चार जुग है, इयों रा तीर्थ है। देखो भगवान बाबा रामदेव जी महाराज ने केवे रे बाबो प्रश्न पूछे पहली तो। अरे। तो देखो कांई तो प्रश्न करे है, कांई अपनी देव सभा सुणे। जय हो। सतजुग तीरथ बताओ सिद्ध स्वामी, सतजुग तीरथ बताओ सिद्ध स्वामी। किया तीरथ के तारे जुग माय। हाँ भाई ओमा, ठीक है, बढ़िया है। दवा जुग तीरथ री राखो देव जी, दवा जुग तीरथ री। ए कियो तीरथ है कलू मजा देवा। बीज वायो भगवान ने, रांको बीज वायो भगवान ने। सकल कला मोटो किरतार। घणो जीवो जीवे देव समान, जणो कांई बसन केया। सो कोई नहीं केवे। आ तो अठीने केवे, सतयुग तीर्थ बताओ संत स्वामी, कियो तीर्थ है त्रेता युग रे माय। द्वापर युग तीर्थ देव जी, किसो तीर्थ है कलो मजार। रांको बीज वायो भगवत ने, सकल कला मोटो किरतार। दसवें निकलंक देव अमृत रो, जणो बीज जगत गुरु रो। जीव घणा। हमें जो बीज रो ओ जो बात बताई नी सा के ओ बीज उजमणो कणो सहीजे न किते साल रे बाद में उजमणो सहीजे। अरे। जो ही इण एक प्रश्न अठे बीज री महिमा में लगातार कह रिया हो, दसवें निकलंक देह अवतरे, दसवें निकलंक देह अवतरे। अरे। हमें इणमें आप बुजुर्ग विराजमान हो भाई, दसवें निकलंक देह अवतरे, इणो अर्थ कांई है, ओ थोड़ो आप मने बताई दो। अरे। साहब, दसवें निकलंक देह अवतरे, लारे जाओ तो कोनी के भाई दसवें निकलंक देह अवतरे, जणो बीज स्नेही जणो रूड़ो है बार। हमें दसवें निकलंक देह कियो है, कांई है, इणो अर्थ कांई है? जड़े एक कड़ी कहूं भळे बेरो पाछो, ठीक है नी? दसवें निकलंक, विचार करो भाई, दसवें निकलंक देह कांई है, इणो अर्थ कांई है? बहुत बड़ी बात है, बहुत गहरी बात है, अने बहुत गहरी बात है, हाव हेलके री बात है। ठीक है साहब? हाँ, मैं कह दे एक बार। भाटी साहब बैठा होगा। बिल्कुल, बिल्कुल। वाह, वाह। वाह, वाह। बिल्कुल राइट। नहीं, नहीं, सही बात। सही है, बिल्कुल आ ईज बात है। मतलब, कहण रो मतलब वही है कि भाई, हाँ। बिल्कुल, बिल्कुल। आ ईज बात। बिल्कुल। के भाई, मतलब एक अजोण ने लिए तो बहुत मोटो अबको है। अने जको समझदार है नी, हाँ, जके लिए कांई कोनी। नी, वीरे लिए बिल्कुल हेलके में। हेलके में। तो आ बहुत बड़ी बात है, गहरी बात है। इण चीज ने समझ जावे नी, हाँ। जैसे एक बीज रो उजमणे रे मायने एक और दसवें निकलंक देह अवतरे, इण पूरे प्रमाण नो, पूरे वर्त रो, इण दो पॉइंट रो अर्थ है। इनो अर्थ। इण दो पॉइंट रो अर्थ रे माथे समझ जावे नी, तो इनो लेखो पूरो बण जावे, बीज रो वर्त कीनोड़ो सफल हो जाए। सफल हो जाए। सही बात। रामसा पीर खुद कह रिया है कि भाई दसवें निकलंक देह, निकलंक रो मतलब कोई कलंक नहीं। कोई कलंक नहीं। कोई कलंक नहीं, कलंक तो पछे भाई जैसे, हाँ, जन्मे और जन्मने के बाद 5, 10, 12, 15 साल रो होवे, जणो कलंक लाग जाए। पूगे। हाँ। निकलंक होवे, वो ही 10वें तक पूगे, और 10वें तक पूगे, पछे ओ देव अवतरे, ओ नी अवतार जो है, ओ मतलब ओ अवतार, देव अवतार लियो। देव अवतार जो, जैसे उण मुख मुखारबिंदूं कोई भी शब्द केवे नी, हाँ। तो केवे नी, शब्द धरती नी झेले। धरती नी झेले। धरती झेले कठूं, क्यों निकलंक रो धरती झेले ही कोनी। भक्ति पक जावे। भक्ति पक जावे। तो वेरो हर पॉइंट जको कहे कि भाई जाओ भाई थारे तथास्तु। हाँ, हाँ। बिल्कुल। निकलंक। हाँ, रामदेव जी बिल्कुल सही बात कही साहब के रामदेव जी बाबे रे हायड़ों और बाणी रे सिवा निकलंक देव री कठी बात है ही कोनी। हाँ। बीजे में है कोनी। क्योंकि बाबा रामदेव जी महाराज निकलंक होया और निकलंक होणे रे वजह हूं ज आज की बात हुई। अन आ ईज बात ओ प्रश्न पूछे। ओडा ओडा प्रसाद दीना रियो, पीर मक्के हूं आया था तो कितरी वो परीक्षा लीनी है। हाँ, मारे तो मोरे कटोरा हागे होणा चाहिए, मोरे कटोरा रे माथे नाम लिखियोड़ा होणा चाहिए। उण कटोरो में खाणो जीमो। अर भोजन ही ओ करो जको होणो चाहिए यार। लो। रामदेव जी हैंग हाजिर कर दिया। वो कह्यो नी, महिमा सुणी मुल्तान मक्के में। हाँ। अन पीर आया मिलवा तोई। तोई। आया पीर हुई मनवारो मिजवानी पीरों तोई। पीरों तोई। पीर जी री कला सकल दुनिया में बाबा, थारा परसा पूगा है समुद्रों तोई। तोई। अरे जागिया धणी जपो जुग रे मोई। मोई ओ मोई। 16 परसा दिया बाबा। हाँ, हाँ। मेन मौजूद थको, देही ऊंची देही थको 16 परसा दिया, यूं परसा घणे ही दिया। पण मेन मौजूद 16 परसा दिया। 16 परसा ही ए हमें कई गावे नी कलाकार। ए ज्यों को गाईजे। 16 परसा इबरल राग में गाईजे, बाबे री जकी राग है, साहिल राग है, साहिल राग री सहज वे कोनी, 16 परसा वे उण हिसाब में गाईजे, उणो भी पूरो भावार्थ है। हाँ। और एक एक परसे रो अर्थ है पूरो। पूरो अर्थ है, अर्थ मन जैसे इने 18 कड़े है ग्रंथ रे। हाँ सा। 18 कड़ियों है, इना घंटा लागे 4। हाँ। मतलब 10 बजे जमो हरू करो, जनो सुबह दिन उगरी उगली आरती री टेम रे मन वे 16 परसा पूरा हो। पूरा होवे। आई वे बिचे वे कोनी। क्यों कोने में अर्थ घणो है, हमें बीज री महिमा में कितो अर्थ है। अर्थ घणो है। जाणे जके। हमें एक कड़ी रे लारे कम कम अपन लागे लगभग 15 मिनट। हाँ। हैं? दुर्गा बा। दुर्गा राम मार का कोई दादा। हैं? अबे हो? हाँ, दुर्गा राम में तो बहुत, बहुत अच्छा ज्ञान। हाँ। गेवराम? हाँ। सही है। तो मोने तो दुर्गा राम, मोने तो वो ही सिखान गया। वो ही सिखाया था मोने। और दुर्गा राम मोटियारी तो मार काके रो भाई। दुर्गा राम, दुर्गा राम बहुत निर्मल संत था, उन्हें बहुत अच्छी जानकारी थी पूरी। मतलब बाबा रामदेव जी महाराज रो इतिहास पूरो उन्हें ध्यान होतो, हर मतलब ग्रंथ रो छानबीन कर सके। हाँ। हाँ, तो काई के? हमें जैसे के बीज महिमा, जैसे थे को भाई, जैसे बात करता बीज महिमा हुणनी, हमें जैसे मैं भाई बीज महिमा जानता ही नहीं तो हुणाऊं काई? सही है। ठीक है सा। अने कायदो है कि जब बीज रो आज उजमणो है नी, तो बीज रो महिमा गावणी चाहिए। गावणी चाहिए। बहुत जरूरी है। क्योंकि बीज संदरावली बीज रो व्रत किनड़ो तो की बीज रो व्रत आला घणा तो पाठ पूरी। एक जगह मैं कोई भाषण में गया नोटे, बाबा ने हाथ ने खासा भेळा वेड़ा ने कहे कि भाई है। हाँ, पड़ाधर भोमियर के शब्द होयो है, शब्द होयो है, 12 बजे पछी होयो, पूनम री घड़ियों में होयो है। हैं? थान बीज रो बाबे रो। हाँ। हाँ। सही बात। तो हमें देखो, हम पूछियो नी कि भाई, हमें भाई व्रत कर लिया, व्रत करने के बाद रे माने के भाई हम तीर्थ करने जावे, तीर्थ री मतलब प्रश्न कर लियो। हाँ। हमें उत्तर बतावे कि भाई तीर्थ किया किया है। किया किया है। चार डुगरा श्रेष्ठ तीर्थ किया किया है, तो वा बात आप हुणो। तो केवे, ए बाप जी, बोले चार डुगरा तो तीर्थ है। हाँ। ए है जो बताओ। तो हाँ। काई तो बतावे है बाबू और काई अपनी देव सभा। सुने। अरे आओ। जय हो। ओवा किधर रे? शेयर कर दो वीडियो, ज्यादा से ज्यादा शेयर कर दो। सतयुग तीर्थ जाजी रो कही। सतयुग तीर्थ जाजी रो कही। ए ते पांच नर्मदा घाट देवा। नवा जुग तीरथ पुष्कर अर्जुन, नवा जुग तीरथ पुष्कर गई। ए कलजुग में गंगा रो घाट। ए राखो बीज भजो भगवान ने, राखो बीज भजो रे भगवान ने। ए सकल कला। दसवें निकल दे निकल देव अवतरे। ए बीज समय रूड़ो। ये भाई, ये। ये राहुल जी। हाँ। जिए देव सभा, सुणे सांभळे जके जणो कई वचन कया। देव घणा चोखो ज कया। आ तो अठीने केवे भाई, सतयुग रे मोने केवे तीरथ में तीरथ गया जी नदी रो। अरे। जको बोले गया जी। वाह। ऊ केवे सतयुग रो तीरथ हरू है। अरे। जको गया नदी रो तीरथ सबों श्रेष्ठ मोनियो सतयुग रे मो। अरे। उड़ जाओ कन पर गाय में तो। सतयुग तीरथ गया जी रो कहीजे, त्रेता जुग है नर्मदा रो घाट। हाँ। नर्मदा नदी है नी? हाँ। जको उणमें राजा हरिश्चंद्र जको हुओ, जको मणिकर्णिका घाट, जको काशी जगह नर्मदा नदी थे, उठे जान भिड़े। हाँ। जको त्रेता युग रे मोने केवे, ओ है जको थारे हाँ, तीर्थ तो। तीर्थ को श्रेष्ठ हुयो। नर्मदा नदी गयो पछे पूरो। हाँ। और दवा जुग रे मोने केवे के पुष्कर है जको ओ अठे इने मोनियो श्रेष्ठ। अरे। इण मोनियो के पांडवां री टेम रे मोने पुष्कर जको घाट होयो। हाँ। ठीक है नी सा? हमें कलयुग रे मोने केवे गंगा रो घाट। घाट होयो न इण मोई काई के पाणी रेतो कोनी, यो मतलब लगतो जणो पछे के भाई अठे कोई आवतियो ने, हाँ। आर होमोइंती करे, हाँ। आर ने खुद आपरे मन नु बलि दी, हाँ। आर ने होमोइंती करे, जणो के ओय में पाणी रे, जणो पछे मेहो जी मेघवाल होता, वो हाँ। पछे आपरे हाथ हुई हैंग चमड़ी छून छून उण होम कुंड रे मोय आवतियो दीनी। दीनी। हाँ। जणो है जको पाणी जणो पाणी आज दिन तक रह्यो, ने उणो मतलब नेम रह्यो। हाँ, महासंद्री कुंड काया होमी, अजलक नीर भरे पिणियार। पिणियार। सत विश्वास सदा रिख सीधा, जुग जुग रिखां दीवाण होया। होया। अमर जोत रिखां रे घर माई, सती सत है पण ना सत नहीं। तो अठीने केवे रे भाई, ये देख लो बाबा रामदेव जी महाराज, हरजी जी महाराज, इयों ने केवे, अखजी महाराज ने केवे। अरे। सतयुग तीर्थ गया जी रो कहीजे। वाह। आन त्रेता जुग रे माय है नर्मदा रो घाट। घाट। दवा जुग तीर्थ पुष्कर अर्जुन जणो कलजुग रे माय है गंगा रो घाट। घाट। राखो बीज भजो भगवान ने, सकल कला मोटो किरतार। किरतार। दसवें निकलंग देव अवतरे, जण बीज समय निरूढ़ो। जय हो, साची घणा। ए जीवो घणा। तो के बापजी बिल्कुल हाची बात बताई हो के ए जगह चार जुग रे मोने तीर्थ बिल्कुल बराबर सही बताया हो। अरे। और हमें तीर्थ करने जावे। हाँ। जणो उठे दान करिया करे। वाह। और दान उठे ही करे, आई दान है जको चार जुग रा श्रेष्ठ दान किया। हाँ। आई तो दान घणा ही है। हाँ। हजारों दान है, कोई पार ही नहीं है। हाँ, पण मुख्य मुख्य दान। मुख्य दान है जको बताओ। अरे। तो कई जो प्रश्न पूछे है ना। अखजी महाराज रामसा पीर ने, और देखो कई बातों बने हैं। सत सुख दान बताओ सिद्ध स्वामी, सत सुख दान बताओ सिद्ध स्वामी, कियो दान ते पर सुख देवा। भाई, भाई। दवा दुख दान लाखो देव जी, दवा दुख री किसान है कड़ू बाजार देवा। राखो बीज भजो भगवान, राखो बीज। ए सकल कला देवा। राम जी। जियो सा जियो तो कांई केवे। अरे। ए बापजी के जगह दान करिया है, ए ना तीर्थ करिया है। हाँ। और तीर्थ करने रे बाद में कि हजारों प्रकार रा दान होया करे। अरे। हजारों प्रकार रा दान दिया करे। वाह। पण लेकिन बापजी ए जगह मेन जगह जो चार जुग है, ये, हाँ, माने ए श्रेष्ठ मुख्य दान कौन सा है? हाँ, कांई कांई दान है? किया किया दान है, जको है, जको वेरी फलापति वे कर री। अरे सा। तो केवे, सतयुग दान बताओ सिद्ध स्वामी, कियो दान है त्रेता युग रे माय। दवा जुग दान दाखो देव जी, जनो किसो दान है कलू मजा। मझार। राखो बीज भजो भगवत ने, सकल कला मोटो किरतार। वाह। दसवें निकलंग देह अतरे, जनो बीज सनेही दिन रूढ़ो। पार। तो अठीने कांई केवे है? अरे। प्रश्न दान रो पूछ्यो है। हाँ। और बाबो रामदेव जी महाराज दान रो बतावे के भाई चार जुग रे माने ए ए दान है। हाँ, फलाणो फलाणो दान। हाँ, तो कांई केवे है रे, कांई अपनी देव सभा। अरे। यो भाई सांगाराम जी यो। ये भाई यो, जय हो। सतयुग दान किड़ियां रो, अरे जना, सतयुग दान किड़ियां रो, ए भूमि दान है त्रेता जुग। भाई, भाई, भाई। दवा जुग दान हेम रो कहीजे, दवा जुग दान हेम रो कहीजे। अरे भूमि दान है कलू मझार। राखो बीज भजो भगवान रे, राखो बीज भजो रे भगवान ने। ए सकल कळा मोटो। किसमें निकलंग देव अवतरे, किसमें निकलंग देव अवतरे। ए बीज संगई दिन रूड़ो देवा। जीवताई हे जीवो, जीवे देव सभा, जीवे होकारा देवाळ, जुगो जुग जीवो जे थोरी राम सभा, जणो कई हमाचार कया है। ए जोणी दे। आ दौड़ी ने केवे भगवान बाबो रामदेव जी महाराज केवे। अरे। के सतयुग रे मोने देख ले भाई अगजी महाराज अर्जुन जी के कन्या रो दान। वाह। के बापजी आ बात है के हाँ, सतयुग में कन्या रो दान, जिण टेम रे मोने भगवान तीन त्रिलोक रे नाथ विष्णु श्री हरि। अरे। हाँ। बूढ़ा बणिया 100 बरूं ऊपर। और हाथ में लकड़ी गेडी ले और कलंकी रूप धारण कर। हाँ। और अठे जको सती जतियों ने जको जासता, वो माळा फेरता जको ने जासण वास्ते पृथ्वी रे माथे आया। आया। हमें आया जणो में कलंकी रूप अपणे खने कोई आ जावे जणो आपे बेवण दे? अरे के उठी परिया रे बेटा बाप बासे भूंडा। हाँ, आगो रे भाई, रसी पड़े। कोनी, कोनी, रसी पड़े। शरीर गळियोड़ो। हैं? अरे। भाई, कोढ़िया नीसो तो कोई रोग ने शरीर रे पृथ्वी रे माथे है ही को। है ही को। जणो हमें कोढ़ियों ने तो कुण आवण? ना हो। पण इयो ठा नी है कि भगवान आज भी किणी रूप में आई जावे। अरे। सीधा आ जावे जणो हैंग अमर हो जावे कोनी। हाँ, ओळख ले कोनी। ये प्रत्यक्ष प्रमाण है कि भाई सीधा आ जावे जणो तो हैंग री लीला लहर हो जावे। हवे। तो भगवान आया उण टेम सतयुग में मोने। हाँ। सतयुग में आया जणो हैंग वे ऋषि महात्मा धूणी तापता जणो और धूणियों रे माथे गया। अरे। जणो वो जको कयो रे थे भाई के अरे बापजी मोरे, अरे महाराज थे थारा आगे ही रो, अरे नेड़ा आवो ही मती। हाँ। क्यों? के कोनी कोनी लोई रसी रा बाळा पे, हाँ। अरे बूढ़ो आदमी, शरीर गळियोड़ो। शरीर गळियोड़ो, कोनी कोनी रसी पड़े, लोई पड़े, अर वे के मोरे धूणिया माथे अठे के हैंग थे कोई अशुद्ध कर दे, अठों उरी आगे ही जो, अठों मोरे आवणो ही जो। आगो रे भाई साधु। आगो रे भाई, कुण है तू, अठे आयो क्यों? हाँ। भगवान देखियो रे भाई, देख लो, ए है देखो माळा फेरण वाळा। हाँ। भले के मैं माळा फेरों, हाँ। मैं सती जती हूँ, मोने अगम पिछम री ठा पड़े है। अरे। अब भगवान मन में कह रहे, ओ हो हो हो, देखो रे बाप रे। ओळखे तो मने ही कोई। पेसाणी? हाँ, पेसाण नी पड़ी। करते करते आखिर रे मोने केवे कि एक धूणी होती मातंग रिख री। अरे। वो है जको ऋषि महात्मा उठे धूणी रे पाड़ एक पाए धूणी तापता, जणो उन्होंने देख विचार कर वे केवे पांच पौंडा भगवान रे होमी दिया देखो। अरे। होमी आया है, भगवान केवे रे भाई, आ थारे मन में कीकर आई बेटा बाप? हाँ। हूँ तो है धूणियों माथे फिरियो हूँ, पण मने तो धक्का देने काढ़ियो, किणी नी कह्यो के हेठा बिराजो। अरे। भगवान ने वो रिख केवे के बापजी एड़ी बात नी है, इण धरती रे माथे के बड़ा बड़ा धरती पर सूरा, धर निंदिया क्यों थाई? थाई। बिन थंबा आसमान खड़ा है, मांगे सोई मिल जाई। मिल जाई। बापजी, ओ धरती और आसमान रे बीचे कोई थंबो आपने दिखे के? हाँ, नी दिखे भाई। वो होकारो देवे, भगवान होकारो देवे, वो ने के बिल्कुल भाई नी दिखे। तो इण माथे छत्र है, जणो है जको धरती और आसमान, ओ आबो है जको आसमान ठहरीड़ो है, और छत्र नी वे तो कदी धरती आसमान भेळा हो जावे। अरे। और पृथ्वी परलो हो जावे। तो कई बार पृथ्वी परले होयोड़ा है, 27 महापरले होयोड़ा है। अरे। 27 महापरले होयोड़ा है। जिण टेम रे मोने कौरवां पांडवां रे जको वा लड़ाई हूँ पहली द्रौपदा जी प्रश्न पूछियो किणने? पांडवां ने। अरे। क्यों पूछियो? कृष्ण भगवान सारथी रहा था, वां रथ हाकता। हाँ। जिण टेम रे मोने बे दुर्योधन और ए थोरे अर्जुन जी गया नी भगवान कृष्ण ने खने। हाँ। मांगणे वास्ते। अरे। के जणो हमें थोरे देख लो के दुर्योधन जान खड़ो रहेगो हिरोतिये। हाँ। अन भगवान आपणे अर्जुन जान रहेगो पगोतिये। पगोतिये। तो दुर्योधन पहली गयो पण जान हिरोतिये ऊभो रहेगो। हाँ। कि भाई ऊठ ही जणो इयो जोई। जोई। मन में इयो होती। और ऊठ रे माथे नजर पड़े जके रो शरीर बजर हो जावे। बजर हो जावे। अरे, हमें जिण टेम रे मोने अर्जुन पगोती जान ऊभो रहे, हमें अब उठो तो यूं खड़ा हो सीधा। हाँ। के उल्टा तो हो कोनी। हाँ सा। हमें अर्जुन कहीं वो दुर्योधन उमर तो उल्टी नी। हाँ। मती। ज्यों ही भगवान कृष्ण उठिया, ज्यों ही धके अर्जुन ऊभो तैयार। अरे। ज्यों ही नजर पड़ते ही शरीर बजर हो। वाह। होते ही है तो कहो, आओ अर्जुन। तो का वो दुर्योधन झगड़ो कर दूंगा कि कई अर्जुन को आयो, पहले मैं आयो। हाँ। अरे के भाई मैंने पहले अर्जुन को देखा है, क्यों माथा फोड़ी करो? हाँ। तो अर्जुन कहो, बाप जी कोई बात नहीं, मैं पछे आयो हूँ, हाँ। मने आप छो देखियो, पण पहली ये दुर्योधन रो मारो भाई देना आप काम जो भी आयो आनो इनी बात हो। हाँ, इनो काम पहले करो। तो कि भाई ठीक है अर्जुन, कितना तू दयालु है भाई, वाह भाई वाह। पहले तेरे को मैंने देखा, मारो वचन हूँ, हाँ, हाँ। हूँ तोड़ूं कोनी। भगवान कृष्ण कहो कि भाई मैं मेरा वचन नहीं तोड़ता, लेकिन कोई बात नहीं, तू कह दो ये बात। अरे। तो दुर्योधन ने कहो, मांगो, बोलो भाई, कई काम? तो के मारे तो सहीजे यो है कि कौरवों पांडवों रे हाथे युद्ध होई मने ठा है, अने युद्ध होई तो मारे तो अक्षौहिणी सेना सहीजे कोई पार नहीं। हाथी, घोड़ा, ढालों, तलवारों, शस्त्र, अस्त्र, सेना के जाओ तथास्तु वा दीनी। अल्लाह। पूरी पूरी सेना मिली। हमें भगवान कहो अर्जुन ने कि अर्जुन बोलो आप। हाँ। अर्जुन जी के बाप जी मारे तो अक्षौहिणी सेना सहीजे कोनी। हाँ। मारे कोई शस्त्र सहीजे कोनी। अरे। मारे कोई हाथी सहीजे कोनी। बीजो तीजो मारे कई नहीं सहीजे, मारे तो खाली आप सहीजे। आप मारे हाथे रहना सहीजो। देखो कितनी बुद्धि थी। मारे तो खाली आप सहीजो। बस। भगवान कृष्ण के वाह भाई वाह, क्या बात है। धन धन हो बुद्धि तुम्हारी, वर मांगे अति भारी। भारी। क्या बात है। तो अर्जुन देखियो भाई सेना, अक्षौहिणी सेना देवना, शस्त्र देना, हाथी घोड़ा देना, तो ये है कई दे। हाँ। अपे यूं नहीं लो। बस। देखो अपने तो काम ठे जाए। जिण टेम रे मोने भगवान कृष्ण सारथी रथ हाकण वास्ते आया, तो द्रौपदा जी कई है कि उन ठा तो ए तो है भगवान। अरे। अने पिए एरी कोने ठा कोनी, भगवान ने कदी अवड़ो दे दियो तो काम कावड़ो जाए। हाँ। फिर उन्होंने कहो, मथन करियो हथनापुर माई, पांचों ही पांडु अर्ज करे। करे। आज भवन एक पूछे वार्ता, पांडवों धरती अमर कुण घड़े? कुण घड़े? भक्तों काल आस का धारो, शस्त्र झेलियो भूप भिड़े। भिड़े। तेज सिंह रो धणी संत उबारे, जणो भीड़ पड़ियो बाबो स्याय करे। करे ओ करे। प्रश्न कहो कि भाई थाने इतरा थे हो सती। अरे। हाँ, धरती आसमान कुण घड़े हो, मने बतावणो। हाँ, बतावणो पड़ी। घड़ना तो रथ हाके। हाँ। ठा कोनी, द्रौपदा जी सवा बिजड़ो ने ठा कोनी। ठा कोनी। घड़े कुण? हाँ। जणो करते करते हेंगो खने गया। भाई। ब्रह्मा जी, विष्णु जी, पूरा तीरा देवता होता नी। अरे। हेंगो खने गया, वो के सा वाने ठा को। हाँ, हाँ। घड़े कुण? अने सीधी सट कह दे, साखा कुण दे? अरे। साखा बिनो कागज झूठा है। झूठा। एड्रेस टाल, मेरा नाम पेपाराम है, सन ऑफ नेमाराम, गांव केतु मनावदान, पोस्ट केतु कला, तहसील बालेसर, पंचायत समिति हेकाड़ो। हाँ। इतरो एड्रेस भेजनो तो लोग जाणे, आधार कार्ड आई तो आधार नहीं भेजे तो सीधा जेल गए। हाँ। कि आप तो वो कहाँ के हो भाई, साखा है कोई? हाँ, सही बात। मतलब यही साखा। उण टेम में मन कहवे, कुबेर जी रे कोई आज को कुबेर कूट है, आ जकी कूट है, ओ उगोण है, आ लंका हुए है, आ जकी मेन, ओ जको ओ वोड़ो खड़ो है नी, आ ए सीधी कुबेर री कूट। कुबेर री कूट। कुबेर री कूट रे मोने के भाई, जैसे मकान बनाओ तो मकान रो मोर्थ है नी, एड़ो कोई अभिजीत मोर्थ जुवाड़ो के भाई मारे के एड़ो मोर्थ आवणो सहीजे, मारे मकान रो घर रो दरवाजो कुबेर री कूट में रहणो सहीजे। हाँ, हाँ। क्योंकि घणा जणा रो कोई नी। अरे। उगोण आई थे। हाँ। कुबेर कूट रा मोर्थ अभिजीत एड़ा बहुत कम आया। बहुत कम है। हमें कुबेर कूट रो मतलब काई है? कुबेर कूट रे मोने घर रो मंगेड़ो रवे, जैसे कुबेर कूट रे मोने यो मुख करान, यो मतलब मुख पर कोई जमो जागण मुख, अरे। यो राख ने बैठ जाओ तो उठे काई है, कदी कदी कालो पाछो रही को। कालो पाछो तो कठी रही को। अरे। ईर करणी करिया करो। धन हो। जणो कुबेर जी महाराज रे खने गया। अरे। जणो कहवे एक बाप जी आ बात बताओ के कीकर काई। कि आ बात है कि भाई आ धरती आसमान कुण घड़े? तो कुबेर जी महाराज के भाई मैं हपने री बात है जो देखी जो हूँ थाने बताई। हाँ, तो कह दूँ। हमें कुबेर जी महाराज के मने हपने में एक दिन प्यास लागी। अरे। सपने में मने प्यास लागी, देखो प्यास लागी, देखो मारो प्राण ही पड़े। पड़े। तो पछे के प्राण पड़े तो पाणी कठे ही नी। नेड़ो ही नी। अठे ही सोट करो। वाह, वाह, वाह। पाड़े अर्जुन जी ने बे हैंग बैठा के बेटा बाप, हपने आयो ने हपने में पाणी नी ने पछे हूँ फिरियो ने उठे फिरियो ने उठे फिरियो ने। आई कोई बात है? आ तो कहे मानो को भगवान कृष्ण के भाई इतनी देर हुण ली, तो इनमें थोड़ी लार रो टिप्पो तो हुण लो। हाँ, भले ही हुणो। तो के काई को हुण लो। तो के सपना रे माने हूँ जको हूँ कमंडल ले फिरियो पूरी पृथ्वी रे माथे, जो कठे पाणी नी, जो पाणी है ही नी, तो हूँ हार खाड़ पाछो आयो, जड़े एक हुरड़ी है जो बेड़ी बैठी। देखो इतनी गर्मी पड़े। वाह, वाह। छोटा छोटा बसिया। अरे। तो बसिया ने माने पाछा उधर ने उतारे बसिया ने और ठंडा करने पाछा बाहर काढ़े। ठीक है। जणो कहो के रे कुमेरा भाई, यो है। कुमेर जी ने कहो कि को भाई, तेरो मरो हा निकले, तो कुमेर जी ने कहो के भाई, मारे जो दो बसिया सुंगाण थने भाई, थोड़ो हूँ सुंगाण सकूं, थारो घोंटो भिजो सकूं, बीजो तो काई कर। हाँ, इणो पतो। कुण केवे? हुरड़ी केवे। वाह, वाह, वाह। तो एक मतलब है वो पहलड़े ने सुंगाण परो, दूजोड़े ने है जो सुंगाड़े तो थण ने खोल परो, अन पछे आसो कर परो, अन पछे दूजोड़े ने सुंगाड़। कुमेर जी महाराज कहो कि भाई, इण थी बसिया तो दो है, हाँ। माँ तू एक, इन बच्चा थारा दोनों ही है, तो ओ मतलब पहलड़े ने सुंगाण दूजोड़े ने ओ थण आछो क्यों करे भाई, साफ क्यों करे? अरे। तो के एक तो ब्राह्मण है अन दूजोड़ो है सरग। ठीक है? जणो है जको हूँ सरग ने सुंगाण, ब्राह्मण ने है जको इन आसो करन सुंगाणो, ब्राह्मण ने पहली सुंगाण, सरग ने पछे सुंगाण। पछे सुंगाण। के अरे भाई, इतनी मोटी बात है कि हाँ, आ बात। तो कि भाई, थारी कुमेरा पीण होवे, थोड़ो घणो दूध मारो, तो भाई, थाने हूँ थोड़ो दो एक सोटा पाय दूँ। हाँ, थारी होठ भी नहीं। थारी भाई रे घोंटो है जको होठ परा भींजे। अरे। पीण भाई, पाणी कटी है, कास नहीं को। नेड़ो ही को। तो कि पाणी तो है ही को। तो कि काई को नहीं, हूँ पीऊँ ही को। तो कि की कर? अरे, तेरा मर जाओ, के मारो तो देखी लाग। तो के मैं आप कुमेर जो पर्वत है, ये माथे आप बैठ गया जा। आसन लगा, इडे को बैठा कुमेर जी महाराज के हमें मैं बरी पाणी आ है, पीवा ही पीवा ही को। हमें हेठ आप विचार धारण कर और बैठा है। थोड़ी देर जो है जो आप माला में बैठा तो पूरो पूरो है जो इंद्र भगवान उमड़ घुमड़ में आई बादली ने बीजली पड़ाको दियो। हमें इंद्र राजा बरसणो हरू हुयो जो बारे मेघ माला लेन चढ़ाई हुई जो मेघ ही मेघ, पाणी पाणी, जलेकार ही जलेकार पृथ्वी रे माथे जो जठे मैं यो थोड़ी देर जो आंख खोली, आंख खोली के पूरी पृथ्वी रे माथे है पाणी पाणी। पाणी पाणी। अन बात हपने री। अन हपने रे मोने होणो तो आ कहूं हुए के बेटा बाप, हपने रे मोने कोई पाणी हुए के? कृष्ण भगवान के 2 मिनट तो हुण लो। हुण तो लो। हम इतनी देर खोटी होगा तो हमें थोड़ी देर तो कहूं हुए। तो के भाई हुण लो। हमें के तो भले, तो के पाणी आयो, जलेकार जलेकार पृथ्वी रे माथे। पूरी पृथ्वी पाणी ढकी गई। ढकी गई, ढकी गई, पाणी चढ़े तो वो कुमेर पर्वत है जो कितो ऊंचो है, जो यो करते करते पूरो पर्वत है जो पाणी है, फिर को मत। बराबर। काई आवाज दी? हैं? पेट दुखे। कणो तो कब्जी होगी। कब्जी होगी हो। हाँ, तो पियोगे नहीं, नो बेड़ को। ए बाबा। थोड़ी आस का दो तो, राव जी। गुरकराम मोबाइल सर। और आराम कर डबो। ए बाबा। राव जी, ले लो बाबे, आराम कर थोड़ी। लो, अरे ए बाबा, बाबे जी रे थोड़ो पेट में दर्द है, गैस बणे बाबा, मेट करो दे दे। बाबा मेट करो, आपरा लंबा हाथ है, पीर जी री कला सगल दुनिया में, परसा पूगा समुद्रों तोई। बींदड़ो है नी वो। थोड़ो हाथ पूंछ दो थोड़ो। हाथ दो दी पूंछ लो। हाँ भाई, थोड़े पूंछो, कौन है पूंछो? दुनिया बता धणी है अजमल कर संतों तारण है सोई। इन गुरु दाता धर्म भलायो, पीर कहवाया कुल जुग रे मोई। पीर थोरी कला सगल दुनिया में, परसा पूगा थोड़ा समुद्रों तोई। अरे प्यार कर दे, हणो कर दे। जुग रे मोई। आओ। प्यार कर दे। थोड़ी मानी। हाँ। थोड़ी अपनी लाओ। ए बाबा। आगे ने ओ में सवाई जी महाराज पोकरण ठाकर होया। ए बाबा। सवाई सिंह, घणो साहब, सवाई सिंह पोकरण ठाकर होया, बहुत बाबे रा बड़ा भगत होया, रामदेव जी और अरस परस। जणो स्वामी जी महाराज केवे के कलश भभूति है, आखे कलश और भभूति। औषधि जड़ी बूटी पीनो पसी होवे नहीं बंको बाल। बाल। विष निवारण थे धणी हो रामदेव, मैं ध्वजाबंद री आज झेल दीनी साल। साल। सवाई जी महाराज केवे, अरे। सवाई जी रा गुरु होता खियादास जी महाराज। वाह। खियादास जी महाराज ने कोई पेणो सर्प पीगो तो। अरे। पेणो सर्प पीनो जणो एक दिन बड़ा आज महाराज आवता आया क्यों कोई बात कही। अरे। जणो वो अंतर ध्यान लगायो, सवाई जी महाराज और बाबो हरसपत होता रामदेव जी महाराज ने ध्यान लगायो। वाह। अरे के बापजी तो आवे कहूं जाड़ले नीचे हूता, तो को जाड़ले मूं पेणो आ परो न पीगो न बे तो कोम आ गया। हाँ। के हमें? अरे। तो कोम आ गया यूं। तो के हमें कीकर करो? तो कोम आ गया तो बापजी जाओ, पे हम ही जाओ। तो सवाई जी महाराज को खियादास जी महाराज जी हूता हुआ जाड़ले नीचे, जणो खियादास जी महाराज सवाई जी आन खने हेलो करियो के बापजी, बापजी वे तो उठे, उठे काई। जणो के ओ हो, कोम एड़ो होगो, जणो आपरे खने झोली झंडा होता, जणो देख या झोली रे मोने आ जकी भभूति, कलश भभूति होती। जणो भभूति है जको वा ला परी, उण कलश परो कर, और एक छोंटो हाथे मनु यो होठ भिंजोया, हाँ। काई यो 1 सेकंड ही खुला गो, आंख खुली। खाट देणी। अरे सवाई जी थे? हाँ। अरे के नहीं बापजी, थारा दर्शन करने आ गया। अरे तो हूँ आवतो थारे कने। भाई। का वो बात बताई कि बापजी थे कहीं को आवता नहीं। और तो हूँ आयो और बाबे रामदेव जी महाराज री कृपा हुई। हाँ। जणो थारे माथे आ पाछी मेहरबानी हुई, बीजो बाबा थारा दर्शन कटे। बीजो राम शरण हो गया था। के क्यों? के क्यों कहूँ, तो पेणो पीगो तो। हाँ, हाँ। के, हे कहूँ, पेणो पीने बस काई। हाँ। जणो यूं कह्यो कि कलश भभूति नो औषधि है जड़ी बूटी। वाह। अन पीनो पसी होवे नी बंको बाल। वाह। विष निवारण थे हो धणी रोमदे। वाह। मैं आज ध्वजाबंद री हम झेली हूँ साल। साल। गतरा ग्वाल गरीब रा तारण, राम कौर हो हासा रखवाल। रखवाल। अरे भव तारण बाबा हूँ थोने घड़ी नहीं भूलूं, मारे पूर्व जन्म री प्रीत ही जे। वाह। जीवो सा। ए जीवो घणा सा। सा बीजी पियो। जीवो सा जीवो, हमें सा कॉफी पियो। हाँ। हाँ। कुबेर जी। हाँ। हाँ, कुबेर जी। हाँ, हाँ। पाणी एसण तक पहुंची जेड़े। बस अठे आ बात थी आगी।